कोठे पर बैठी चिड़ियां न, बेह्ड़े बिच बैठियां कुड़ियां न, इन्हां चिड़ियां डरो डर उड्ड जाना। दोस्तो, एह् जेह्ड़ा सुहाग रूपा गीत सुना करदे, दर्द होंदा कि जिस घर दे बिच बेटी जन्म लैंदी ऐ, धी जन्म लैंदी ऐ, जिसलै जुआनी दी दहलीज पर कदम रखदी ऐ, तो सचमुच ओह् चिड़ियें दे डुआर आंगर उ'नेंगी उड्डियै अपना घर छड्डियै बगान्नै घर जाने पौंदा। धी दा धर्म, धी दा जन्म, ऐसा रिश्ता, मां प्यो बड़े लाड चाऽ कन्नै पालदे न। इक नूंह् बैठी दी ऐ, तौला तौला चूड़ा लिशका दा, अपने बाबल दा घर छड्डे दा। ओह् दर्द बड़ा मुश्कल होंदा जेह्ड़ा बाबल दे बेह्ड़े दा बिछोड़े आह्ला। गल्ल कत्थ करने आं, उं'दे मन दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? रीमा। रीमा जी, गीता दे बोल, मेरे ख्याल ब्याह् च ते नेईं सुहाग गोए होने न जिन्ने अज्ज सुनने गी मिला करदे। इस सुहाग सुनियै केह् मना गी होंदा? मना गी याद आंदी ऐ पेके दी, पर सौह्रे घर मसूस निं होई कदी कमी। अच्छा, क्योंकि अजें सौह्रे घर सगन गै थ्होआ दे होने, नमें नमें पैसे थ्होए। इक गल्ल होर आखां, मां दा ते सस्स दे प्यार दे बिच फर्क औंदा। मां कोई गलती बच्चा करै ते द्रंड चाढ़ै, चंड धप्फा चाढ़ै, ओह् कदें नेईं भुलदा। पर जेह्ड़ा सस्स इक गलती पर कुसै गी टोकी ओड़ै, उल्लै मनै गी केह् होंदा? मम्मी ने कदी टोकेआ निं ऐ अजें तक। कोई जंतर ते निं पिच्छों बनाई लेआंदे दा भई अग्गें? नेईं, नेईं, मम्मी ने कदी निं टोकेआ। मिगी लगदा कोई पिच्छों जंतर बने दा, तां निं टोकेआ, नेईं तां मावां चुप्प रौंह्दियां न। पर इक गल्ल ऐ खास करियै, अजादी हर लड़की समझदी ऐ कि मिगी सौह्रै घर अजादी मिलै। अजादी किस गल्ल दी? अपनी मन मर्जी दा खान मिलै, अपनी मन मर्जी दा पीन मिलै, अपनी मन मर्जी दा कम्म करां। जिसलै उस अजादी गी नेईं मिलदा, उल्लै बच्चे दे मन च केह् गल्ल औंदी? नेईं, अजादी पूरी ऐ, कोई बी कम्म करो, पूरी अजादी ऐ। मम्मी ने कदी निं रोकेआ, कुछ बनाओ, खाओ, जो मर्जी करो। पर अज्जकल ते मैगियां गै बनांदियां, पराने आखदे, "भाई, ढोडे बी पकाई दस्सो", ओह् पकाना आया कदें? नेईं, ढोडा निं आंदा पकाना। ते जिसलै मक्कां होन घर, उसलै आटा होग, ते जे सस्स चाह् होग, "भाई, मिगी ढोडा पकाइयै नूंह् खला", उसलै केह् होग? कोई निं, मम्मी को सिक्ख लांगे। इक गल्ल होर खास करियै, साढ़ी संस्कृति दे बिच बड़ा किश अस दिक्खने आं भई जिसलै कोई शादी ब्याह् होंदा, अज्जकल डीजे बज्जियै नाच होंदे न, हां जी। पर साढ़े पारंपरिक जेह्ड़े गीत न, ओह् लुप्त होआ दे। जि'यां सुहाग अज्ज गाया, अज्ज दे ब्याहें च सुहाग चलदा? गीतें च चलदे ऐ सुहाग, डीजे बगैरा च निं बजदे। पर गीत गांदे न अज्जकल लोक ब्याह् च, पैह्लें जि'यां गांदे? नेईं, गांदे। गांदे न। इक होर खास करियै, हून थोह्ड़े चिरै बाद च, दो चार दिन दे अंदर अंदर, जां हून गै समझी लैओ, श्राद्ध आने आह्ले न। हां जी। श्राद्धें च इक तित्थां याद करने पौंदियां न, ओह् बड्डे बजुर्गें गी पता ऐ भई कास्ती कदूं ऐ, दुआ कदूं ऐ, पड़ेआ कदूं ऐ। नमीं पीढ़ी गी क्या ओह् तित्थां याद औङन? तुहानू अगर जी अपना कोई बजुर्गें दा, पुरखें दा श्राद्ध चेता करना होग ते कि'यां करना? वन टू आह्ले ओ? इक दो आंदा? हां जी। 59 किन्ने होंदे? 59। पक्का? हां जी। चेते कन्नै आखा दे? हां जी। ते 49? 49। 69? 69। एह्दा मतलब ऐ कि कोशिश कीती दी ऐ, तित्थां बी ज्यादा होङन। तित्थां हैन पता साढ़ियां जेह्ड़ी 15 तित्थां होंदियां, केह्ड़ियां होंदियां? एकम, द्वितीय, तृतीय, चौथ, पंचम, छठी। छठी, सप्तम, अष्टमी, नौमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, ठीक ऐ, चौदशी। अग्गें आई गेई समस्या, समस्या। बिल्कुल दोस्तो, बड़ी घट्ट कुड़ियें गी पता ऐ अज्जकल साढ़ी एह् तित्थां, जां इक दो दी गिनती। फ्ही बी इस कुड़ी ने लाज रक्खी ऐ ग्रां दे बिच, इसगी इक दो बी आवा और तिथियां बी आवा करदियां, जेह्ड़ियां हून श्राद्धें च सारें गी चेता करने पौनियां।